बड़ धुरिया ले आवत हों गा। ज्यादा जोर से नइ चिल्ला सकों गा। ज्यादा जम से जनात हे, कहाँ जोर से गोठिया सकत? ए भाई, ये हमारा गांव स्वस्थ निर्मल भारत अभियान है। हमारे गांव में तीर्थ खार में शौच करना सख्त मना है। अगर हमर गांव में कोई तीर्थ खार में शौच करत देख परिस, तो हमर गांव के नियम अउ शासन के नियम, का नियम हे गा? 551 रुपया। अरे दाई। ए दाई नहीं, 551 रुपया दंड हे। आई? मानथस ते वो 551 रुपया मोला दे। अउ हमर किचन रूम में चल दे। ले जा पैसा। रंग रंग के गोठियाथस चंडाल। देख कहाँ